जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। अउ आज हरे नवरात्रि के पांचवा दिन, पंचमी हरे, तो पंचमी के आप मन ला ढेर सारा शुभकामनाएं हे, है ना। माता रानी आप मन के सबो मनोकामना मन ला पूर्ण करे, दुख दर्द मन ला हरे, है ना, यही प्रार्थना करत हूँ महू हा। तो संगवारी हो, आज पंचमी हरे, तो आज के दिन माता के सिंगार चढ़ाए जाथे, माता ला सिंगार करे जाथे, है ना। तो आज हमू मन हा, मम्मी, मैं अउ पति देव, हमन तीनों झन जाबो माता रानी के सिंगार करे के लिए। कुछ जो अपन इच्छा अनुसार हे, ओला हमन चढ़ाबो, है ना, माता रानी ला। तो फिर ये देखो, नहा धो के आज तैयार हो गए हूँ। और ये जो आज साड़ी पहने हों ना, ऑरेंज कलर के पहने हों, ओला मैं हा अपन पति देव के पसंद के पहने हों। ये देखो, एकर स्लीव्स के डिजाइन देखो, एकर आस्तीन के डिजाइन कुछ अइसने हे, और डिजाइन ला मैं ही बना हूँ, है ना। और ये बिंदी, ये बड़े से बिंदी, ये आप मन के लिए लगा हूँ आज, काबर कि आप मन बोलथो ना कि दीदी एक आध दिन बड़े बिंदी लगाबे ना, कैसे दिखथस तेला देखबो, ऐसे करके, ओकरे कारण आज मैं हा थोड़ा से बड़े वाली बिंदी लगा हूँ। तो आज के लुक थोड़ा कैसे लगत हे तेला आप मन कमेंट करके बताहू, ठीक है। तो धूप भी बहुत ज़्यादा हो गए हे और मैं हा थोड़ा जल्दीबाजी में भी हूँ, तो फिर चलो फिर चलथन, काकि मंदिर जाए बर मोला लेट होवत हे, ठीक है। मैं हा मंदिर जाए के लिए फाइनली पूरा तैयार हो चुकी हूँ। तो चलो फिर मम्मी मंदिर जाए के लिए का का तैयारी करे हे, ओला आप मन ला दिखात हूँ। तो मम्मी ह तो पहले से ही ये देखो पूरा तैयारी कर डरे रहिस हे। मैं ओती तैयार होत रहे तो मम्मी ह भी जल्दी हो जी करके पहले से तैयार कर डरे रहिस हे थाली मन ला। तो जो कुछ भी अपन इच्छा अनुसार ले जाना है मम्मी ला, वो सब डाल डले हे। तो देखो चुनरी, तेल, पाउडर माता के लिए, और जो भी टमाटर, प्याज और नारियल, केला, अगरबत्ती, माता के लिए सिंदूर, सब चीज ला जो जो मतलब श्रृंगार अपन इच्छा अनुसार चढ़ाना रहिथे, मम्मी ह वो चीज पूरा एमा तैयारी करके रख डले हे। तो एला फिर ऐसे ढक देथों। तो फिर पूजा के थाली तो तैयार हो चुके हवय, अउ मात्र मोरे देरी रहिस हे, मैं तैयार हूँ, ओकर बाद निकलबो करके। तो मोर साथ में ये देखो हमर मम्मी जी जावत हे, अउ ए साथ में पति देव जावत हे, अउ तो संगवारी हो, महू तैयार हो गए हूँ। ये देखो मम्मी अभी तीनों के मिलके जाबो हमर मंदिर। आज पंचमी हरे, तो पंचमी के आप मन ला हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। हाँ। और पंचमी के दिन ही चढ़ावा होथे, मतलब माता के श्रृंगार होथे, तो हम श्रृंगार करे बर जावत हन माता के। तो चलो आप मन वीडियो में बने रहो, अब सीधा मंदिर में जाके मिलबो आप मन ला, काहे कि पासे में है और कई ठो वीडियो में आप मन ला देखा चुके हैं मंदिर के रास्ता ला, और पास में हवे तो चलो। ओकरे कारण रास्ता ले दरी नहीं दिखाथन, डायरेक्ट हमन सीधा मंदिर पहुंचबो और वहीं के सीधा माता रानी के आप मन ला लाइव दर्शन कराबो। कैसे? तो चलो फिर। खुश रहो मोटी। तो अभी हमन आ गए हन मंदिर से अपन घर। और मम्मी पापा ला भी प्रसाद दे डले हों, तो मैं सोचे पहले प्रसाद दे लेता हूँ, ओकर बाद में फिर संगवारी मन ला बताहूँ, व्लॉगिंग करूँ इसे करके। तो अब ये प्रसाद वरसाद खा ले हन, तो चलो। अब लगत हे भूख। हाँ, लगत हे। तब करबो नाश्ता। तो देखो, हमर पापा हा नाश्ता करे के लिए बैठ चुके हैं। कैसे लगत पापा हा आज के? अउ आज मम्मी पापा ना एक साथ नहीं बैठे, ए तरफ देखो, आज मम्मी हा थोड़ा ए तरफ बैठे हे। झगड़ा हो गया काबर पापा? ए देखो, मम्मी ए तरफ बैठे हे, बाल सुखात मम्मी हा। कैसे मम्मी? अभी मम्मी पापा मन करत हे नाश्ता, तो मम्मी पापा मन कर ली नाश्ता ना, ओकर बाद में फिर हमन करबो, है ना। तो फिर तब तक मैं हा कपड़ा मन ला अपन सुखा लेत हूँ, काबर कि ओला सुखाए नहीं रहे हों, सीधा नहा हों और डायरेक्टली मंदिर चले गए रहे हों, तो ओ काम मन ला तब तक कर लेत हूँ मैं हा। तो मम्मी पापा मन तो चले गए नाश्ता करे के, अउ मैं आ गे हूँ अपन लिए नाश्ता निकाले बर। तो मोर बर अउ पति देव बर, दोनों झन बर बस निकालहूँ। मम्मी पापा तो खा लिस अउ दो ही झन बस बचे हन, काबर कि चार झन बचे हन घर में, है ना। तो चलो निकाल लेत हूँ। तो ये देखो पोहा, तो एमा फली नहीं डाले हूँ, आलू बस डाले हूँ। अउ काबर नहीं डाले हूँ फल्ली ला, उहू ला आप मन ला बताहूँ। तो संगवारी हो, अभी अब मैं निकालत हूँ नाश्ता ला, अउ पति देव हा बोलत हे कि फल्ली काबर नहीं खाओ करके बतात रहे, आज तो मैं बता देत हूँ। फल्ली मोला तो खाना अलाउ नहीं है, है ना। फल्ली मम्मी मना कर दे कि अभी मत खावे करके। अउ ए तो फल्ली खावेच नहीं करे, पता नहीं काबर नहीं खाते, है ना। अउ लाहे पता नहीं पोहा आज मैं दही के साथ खाऊं, वो भी चाट मसाला छिड़क के। चाट मसाला पोहा में? तो दिमाग खराब हो गया है। मैं नया ट्राई करके देखा था कैसे लगता है स्वाद करके, समझे? थोड़ा सा एक डालबे भैया, ते नहीं खास, मोला पता है। आज सब पूरा पोहा चाट बना देने मतलब। मैं सोचत रहे हूँ पापड़ी ह रखा है, तेला मैं चाट बनाऊँ की के। कब बनाबे त? जल्दी शुभ काम करना। वो तो देखा तो कब बना के खवाबे करके। तहाँ बड़ा कन बर्तन निकल जाथे, तहाँ झंझट लागथे। भाई, अउ ऊपर से गर्मी है बे अभी एकदम। तो अभी तो इतना समय ठंडा रही थी, इतना समय बना ले। सुबह कौन चाट खाथे, शाम के खाबे तो मजा आथे चाट ला। चल तो जल्दी से निकाल। तो दोनों झन हमन आगे हन अभी नाश्ता करे के लिए, हमन बैठ चुके हैं। और ये होशियार से ना देखो, बिना बोले चल रहे खाए वो नहीं। जबरदस्त स्वाद आज, कसम से बता, हम तोला भी खाने तो खा ले। खाओ तो खाओ इसने। अपन तरीका से नहीं खा हो ना। बेहतरीन स्वाद आज सच में। हाँ, मोला नहीं खाना है तो ही खात रहो। तो ये हरे मोर वाले पोहा हरे, जेमे मिक्सचर डाले हूँ, ये वाले मिक्सचर डाले हूँ, आलू भुजिया, और ये ह एकर दही वाले, पता नहीं का का छिड़क छिड़क के खात हे अभी तो ये ह। तो अभी एला खा लेथों संगवारी हो, काबर कि मोला आज थोड़ा से जल्दीबाजी भी हे, काबर कि मोला बुधवार के बोले रहिसे कस्टमर ते अपन ब्लाउज, अपन नहीं मतलब कि ओकर ब्लाउज ला मोला सिल के देना है करके, तो ओकर ब्लाउज मैं सिले नहीं हूँ डिजाइन बनाए के चक्कर में, है ना। तो एला जल्दी से फिलहाल तो मोला सिलना है, और अभी लगभग 10 बज चुके हो, शायद 11-12 बजे असन लेग जी, तो फिनिशिंग विनिशिंग भी करत में मोला टाइम लगही। तो फिर फटाक से खाऊँ करके, और बाकी घर के बाकी काम मन भी है, मोला खाना बनाना भी है, बर्तन भी धोना है, बर्तन भी नहीं धोआ है आज तो, है ना, काबर कि जल्दी से सुबह से मंदिर जाना रहिस ओकर कारण। तो चलो जल्दी से खा लेता हूँ एला। संगवारी हो, अभी हो चुके हैं शाम, लगभग अभी ना 6:13 हो चुके हैं शाम के। और मोला बनाना रहिसे रील्स, तो फिर मैं जल्दीबाजी में मतलब शाम के व्लॉग भी नहीं कर पात रही हूँ। तो मैं सोचे पहली रेडी हो जाऊँ, ओकर बाद थोड़ा सा रील्स वील्स बना लूँ, ओकर बाद व्लॉग करूँ करके। तो ये रील्स बनाए के लिए मैं यहाँ रेडी हूँ। ये देखो, पूरा चूड़ी कंगन सब पहने। अब एला जाके पूरा फिर से चेंज करे लगही, काबर कि ऐसे मेकअप में मैं घर में नहीं रहूँ, है ना, नॉर्मल रहूँ मैं, तो पूरा चेंज करे भी लगही। और आप मन ला आज की वीडियो में कुछ बात भी बताने वाला हूँ, तो उहू ला बताहूँ मैं, हाँ। तो अपन वीडियो में बने रहू। और चलो मैं जात हूँ थोड़ा से चेंज करे बर अपन गेटअप, है ना। तो संगवारी, फाइनली मैं हा अभी खाली होके मैं हा आ गया हूँ कि चलो मोर संगवारी मन ला काली जोर बोले रहे हो ते बात ला आज मैं बता दो, ओकर मन के पास में शेयर कर लो, है ना। काबर कि मोर संगवारी मन हा वेट करते थे कि दीदी हा का बताही ऐसे करके, है ना। तो बताए के लिए आ गए हूँ, दिया अगरबत्ती मैं लगा ले हूँ, पर अभी खाना मैं नहीं बना हूँ, काबर कि आज बाजार होथे, आज के दिन बुधवारी बाजार होथे, तो वहाँ पति देव मार्केट जाही, ओकर बाद सब्जी लाही, ओकर बाद बनाहूँ। तो आज खाना बनाना मोला थोड़ा लेट है, तो खाली हूँ अभी, तो फिर बता देता हूँ करके सोचे हो। तो संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत रहे हूँ कि मैं डॉक्टर यहाँ वो दिन गे रहे हो, तो मोर साथ में का का होए रहिसे, काबर कि मतलब जे संगवारी मन हा मतलब कि अउ पहली प्रेगनेंसी रह चुके हो, ओ मन तो ए टू जेड सब चीज ला जानथो, है ना। पर जे संगवारी मन ये सब नहीं है, वो नहीं रहा है, ओ मन ला सबके लिए नया रथे, ओ मन नहीं जान पाए। जैसे कि मैं हूँ, अभी मोर लिए ये सब चीज है नया हरे, है ना। तो मोर लिए सब चीज नया है, नया हरे भाई, काबर कि मोला कुछ भी पता नहीं है। तो फिर मैं हा सबसे पहले तो वो दिन गे हूँ, स्वास्थ्य केंद्र गे रहे हूँ, सच में बताता हूँ, गवर्नमेंट हॉस्पिटल ही गे रहे हूँ मैं हा, काकि मम्मी मन बोलथे कि गवर्नमेंट हॉस्पिटल भी बहुत अच्छा हो गए, बहुत अच्छा इलाज होथे करके। तो गवर्नमेंट हॉस्पिटल में गे रहे हूँ तो सबसे पहले तो वहाँ पे फिर एंट्री होइसे, एंट्री करके मोर मन में तो इतना ज़्यादा डर रहिसे ना मोला कि हॉस्पिटल जाए के मोर मन नहीं रहिसे, बहुत ही डर रहिस, खासकर सुई के नाम से। तो फिर गे हूँ तो फिर वहाँ भी मतलब कि सबसे पहले तो डॉक्टर रहिसे, और डॉक्टर ह मोला पूछिसे कि मतलब रजिस्टर निकालिसे अपन और सब नाम वगैरह, पति के नाम, हस्बैंड के नाम, है ना, तो वही बैंक के और आधार कार्ड, पति के आधार कार्ड, पैन कार्ड, ये सब पूछत रहिसे। पर मैं हा ओकर जो रिप्लाई है ना, वो एकदम हड़बड़ाहट के कारण, डर के कारण एकदम कुछ भी रिप्लाई कर डालत रहे हूँ मैं। तो मोर साथ में जो मितानी दीदी रहिसे ना, वो बोले, "अरे, ते कैसे बोलत हस, का का बोलत हस, तोला पता है?" तो काबर कि वो दीदी ह सब चीज जानथे मोर बारे में, ओकर कारण। तो फिर दीदी बोलिसे, "डर मत, कुछ भी नहीं होय, अच्छा आराम से जवाब दे दे हैं डॉक्टर के," इसे करके। तो फिर दे हूँ फिर ओकर बर जवाब। तो फिर पति वति के नाम पूछिस हे और कुछ कुछ जो जानकारी अउ देना रहिस ओला, वो सब जानकारी मैं ह ओला दे हूँ, है ना। ओकर बाद ना मोर वेट नापिस हे कि मैं ह कतना किलो के हूँ। तो फिर मैं ह तो कुछ दिन पहिली मैं ह मतलब नापे रहे हूँ तो 40 किलो के निकले रहे हूँ, और एकदम से मैं देखे तो 50 किलो के, मोला एकदम यकीन ही नहीं होइस भाई मैं 50 किलो के हो गए हूँ करके, है ना। तो फिर अरे मैं पति, अरे भाई ये देख तो मैं 50 किलो के हो गए हूँ करके, इतना हंसथे डॉक्टर हा, ये कैसे करथे इसे करके, है ना। फिर ओकर बाद वो तो हो गए कि अब मोर वजन भी नपा गे। ओकर बाद हाइट नापना रहिस हे, तो फिर हाइट जो नापिस ओमा निकलिस हे 5 फीट के। मैं ज़्यादा बड़े नहीं हूँ संगवारी हो, मोर हाइट ज़्यादा नहीं है, मैं बता देता हूँ, ओनली 5 फीट के निकले हवे हैं। ओकर बाद ओला हो गइस। ओकर बाद न आप मन ह, मतलब, वो बोलिस हे कि घर में अपन प्रेगनेंसी टेस्ट करे हस, टेस्ट करे हस कि नहीं करे हस, ओकर तो पूछिस हे, तो फिर मैं बोले हूँ कि हाँ, कर चुके हूँ, ऐसे करके। ओकर बाद भी का हे, ओमन ला, मोर ख्याल से ओमन अपन कंफर्म करना चाहते थे, घर में कितना भी चेक करे ला, पर ओमन ह अपन नजरिया से एक बार अउ चेक करना चाहते, है ना। तो फिर चेक करिस हे, तो फिर मोला जो किट आथे, वो किट ला दे रहिस हे, तो ओकर से वो टेस्ट करिस हे। ओकर बाद वो टेस्ट के में निकलिस हे पॉजिटिव। मैं तो बहुत ज़्यादा खुश हो गई हूँ, काबर कि घर में कितना भी चेक करे रहबे, तब बोले शायद का पता फेल वेल हो जात होही, ऐसे करके मोर मन में डर रहिस हे, मैं अपन सही बतात हूँ। तो फिर वो जब करिस ना पॉजिटिव, मैं तो इतना ज़्यादा खुश हो गई हूँ, बहुत ज़्यादा। पति देव भी वहीं पास रहिस हे, ओकरो जी धक धक होत रहिस हे, का होई करके। तो फिर ओला तो वो देख डले रहिस हे, तब बोले पूछत हे, "सही है ना, का बताइस?" ऐसे करके। वो हो गए। ओकर बाद में कुछ कलर आथे, येलो कलर रहिस हे, वो येलो कलर ला ना, वो कलर से कलर मैच करिस हे, मतलब कि मोर दो बार टेस्ट होइस हे कि प्रेगनेंसी है कि नहीं है करके, है ना। ओकरे कारण मैं ह आप मन ला भी, मतलब, टेस्ट तो कर डले रहे हूँ और कंफर्म भी नहीं रहे हूँ कि हूँ या नहीं हूँ करके। तब मोला ओ दिन ही कंफर्म पता चलिस हे कि हाँ, अब हूँ मैं प्रेगनेंसी, मोर पास छोटा सा बेबी आने वाला है करके, है ना। वो टेस्ट होइस हे, ओकर बाद म सब पूछताछ होलिस और टेस्ट वेस्ट होलिस। ओकर बाद ना फिर बोलथे कि अब लगाना है रीना जी ला सुई। भैया, मोर तो हाल टाय टाय फिस हो गए रहिस हे सुई के देखे म, अउ डर, इतना ज़्यादा डर कि बता नहीं सकों मैं ह। जब मोर यहाँ पे सुई लगिस हे ना, अउ ऊपर से मैं ह बड़े वाले स्लीव्स पहन के गे रहेंव, काबर कि ऐसी वाले, काबर कि मोला अधिकतर मोर साड़ी ह पूरा ऐसी ही छोटे आस्तीन के, बहुत कम है मोर पास साड़ी। तो फिर मोला पता नहीं रहिस हे कि टीका यहीं पे लगही, लगही भी या नहीं लगही, ये चीज़ मोला कंफर्म नहीं रहिस हे, है ना। तो फिर यहाँ से मोला बनिस भी नहीं, मतलब सुई लगा डॉक्टर ले भी ढंग से नहीं बनिस हे। तो इतना ज़्यादा जोर से यहाँ पे सुई में दर्द होइस हे, ऊपर से मैं ह डर वाले हरों सुई के। तो आप मन ला एक ठो बात बता देथों संगवारी हो, आप मन कभी भी सुई से मत डरू, काबर कि सुई में अगर एक बार अपन डर गए ना, तो कभी भी कुछ भी हो सकथे। काबर कि अगर हिल गए ना सुई ह, तो वहाँ पे घाव भी बना सकथे, है ना। ओकर वजह से आप मन मत डरू, मोर असन डरपोकनी बिल्कुल मत हो, काबर कि मैं बहुत डरपोकनी इंसान हरों। तो ये जगह लगाइस ना, तो बहुत सारा ब्लड भी निकलिस हे मोर। बाद में सुई लगे के बाद ना पति देव ह तो डरा गे रहिस हे, कैसे इतना कन खून निकलत हे, ऐसे करके। तो फिर डॉक्टर ह बताइस हे कि नहीं, ये हाथ ला एकदम कड़ा कर दे रहिस हे, ओकर कारण इतना सारा खून निकलिस हे, ऐसे करके, है ना। सुई लगिस हे, ओकर बाद में सब चीज़ हो गए। और मोर हाथ में तो इतना ज़्यादा दर्द रहिस हे कि मैं ये हाथ ला ना ऐसे करके उठाना के काबिल भी नहीं रही हूँ। और सुई में बहुत ही ज़्यादा दर्द होथे, बहुत, बहुत, बहुत ज़्यादा दर्द होथे भाई। और ओकर बाद में मोला मिले हे ये कार्ड, ये देखो, ये कर लिखा है, महतारी लइका स्वास्थ्य पुस्तिका गर्भवती महिलाओं के लिए, ये बुक में है। तो ये बुक में संगवारी हो पूरा A to Z पूरा जानकारी है। मैं घर में आते ही पढ़े रहे हूँ ये वाले बुक ला। और मैं का का लिखा है तो आप मन ला दिखा देता हूँ। ये देखो, तो मैं आप मन ला उल्टा दिखत होही, तो मैं बता देता हूँ। एमा मोर पति देव के नाम लिखा है देवेंद्र जी, आप मन बिल्कुल भी नहीं जाना ओकर का नाम है तेला, मतलब कि विक्की ओकर नॉर्मल से नाम है और देवेंद्र ओकर कार्ड में नाम है, तो देवेंद्र करके लिखा है। और कुछ कुछ मतलब कि जानकारी है एमा, का खाना चाहिए, का पीना चाहिए, है ना। और आयरन की गोली, ये देखो, आयरन की गोली कब लेना चाहिए और खाना में का का खाना चाहिए, नहीं खाना चाहिए, है ना। ये देखो, ऐसे रहथे कुछ एकर बुक ह। तो ये बुक ला पढ़े में ना तो इतना मस्त लगथे, काबर कि पूरा चीज के एमा जानकारी दे हुए हे। एकर से मैं बहुत सारा जानकारी प्राप्त करे हूँ ये बुक ला पढ़ के, है ना। तो यही सब चीज के जानकारी आप मन ला मैं हा बताना चाहत रहे हूँ कि वो वाले वीडियो में नहीं बता रहे हूँ, काबर कि वीडियो इतना ज्यादा लंबा हो गई रहिस ना, तेकर कारण मैं सोचे हूँ कि अगले पार्ट के वीडियो में मैं हा बता दूँ करके। बाजार जाथस का जी? जा, पति देव बाजार जाके तैयारी करत हे अभी। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ला अतनी दूरिया तक रखथन। वीडियो पसंद आगे होही ते वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट अउ हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। अउ यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला तको ऑल में सेट कर लू, ताकि जब मोर नवा वीडियो आही तेकर नोटिफिकेशन ह आप मन के पास में पहुंच सकी। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, good night, bye bye. Bye बोलबे का जी? तो पति देव अभी ओकर थोड़ा से तबीयत ठीक नहीं है, ओकर कारण थोड़ा वीडियो में आए बर भी ये करत है, और मोरो तबीयत अभी खराब हो चुके है। आवाज भी थोड़ा आप मन ल हे लगत होही, सर्दी सर्दी आत है मोर आवाज है। चलो ठीक है संगवारी हो, बाय बाय।